असांजे सीनियर साहब जाफ़र मेमण खे तव्हां यादि कयो। असां प्रोग्रामनि में ॾिसंदासीं, ख़ासि तौर ते सिंध लैंग्वेज अथॉरिटी में पाण अची रिपोर्टिंग कंदो। पोइ ख़बर पई त साईं जाफ़र मेमण आहे, वॉइस ऑफ लंडन रेडियो जो प्रोग्राम बि नशर कंदो हुयो। त असां साईं महेश बि हुयो, साईं ताज बि हुयो। 8 मार्च औरत आज़ादी मार्च जो सखर में त असां शाम जो ॾिनो साईं महेश बि गांव में गॾु हुया त मैसेज आयो त साईं जाफ़र मेमण गुज़ारे वियो आहे। त पोइ साईं वारनि खां ई असां ॿुधो, साईं वारा उनजा वेझा दोस्त रहिया आहिनि। त पोइ ज़िक्र कंदा हुया त साईं जेको आहे सो तमामु सहाफ़त में ईमानदारी सां कमु कयो ऐं पाण लाड़काणे खां हैदराबाद जेको आया ऐं अची पंहिंजी हिते रहाइश इख़्तियार कयूं सहाफ़त जे लाइ। त मां हैदराबाद में वञी सिंध जे मसइलनि ते सही नमूने कमु करे सघां ऐं पंहिंजे सचाईअ सां मां कमु कयां, ईमानदारी सां कमु कयां। ऐं हुन कॾहिं पाण खे किथे जेको आहे अॻवान या को नुमाइंदो कंहिं अख़बार जो या चैनल जो न सॾायो। पाण हमेशह जेको आहे सो ख़ामोशी सां कमु कंदा हुआ। त अहिड़ी तरह सां जाफ़र मेमण जहिड़ा असां तमामु घटि साथी ॾिठा आहिनि। त वधीक साईं वारा वेठा आहिनि हुन ते ॻाल्हाईंदा। खरकणा लाइ सुख न सुता कॾहिं ओसीअड़ो आहे खाओड़ियुनि ते पंध जो। महिरबानी।